आज कुण वेगो? मेरे भाइयो, सासू ससुर तो बार रेगे, पण पति मिठो वेगो, पति मिठो। पति मिठो वेगो, पति मिठो। पति वेगो मिठो, सासू ससुर वेगे कडी रे। ऊ तो कमाईच धन माडी, कळे दहुसनेरी बोडी। अरे वा! ऊ तो कमाईच धन माडी। वा, वा, वा। ए, पति वेगो मिठो, सासू ससुर वेगे कडी। हे पति वेगो मिठो, सासू ससुर वेगे कडी। आज हानू चाले लागो रे पळस्या भिया। पति वेगो मिठो, सासू ससुर वेगे कडी रे। ऊ तो कमाईचा बंगला माडी, कळे द हुसणेर बोडी, कळे द हुसणेर बोडी। ऊ तो कमाईचा बंगला माडी। ऊ तो कमाईचा बंगला माडी। ए भिया, ऊ कमाईच रे, याडी बाप कमाईच रे आपण सारू। याडी बाप घणे वेळा किदे, ए जना वेळे बखायेर छेनी धन वेला ती काडी। ए उंदरे आता दार घरे मा। ए उंदरे आता दार घरे मा, दुसरेर जागा झाडी। वा रे वा। ऊ तो तारे सारू घर रखाडी नी रे। ऊ तो कमाईचा बंगला माडी। मेरे भाइयो, ऊ तो कमाईचा बंगला माडी, कळे द हुसणेर बोडी। मेरे भाइयो, जना वेळे बखायेर छेनी धन वेला ती काडी। वा, वा, वा। गुरुवर्य मोहन महाराज के मेलोच, वेळे चारो पाणी वेतो कोनी कच आपणेन। मेरे भाइयो, उंदरे यात्रा डार घरे मा। हे दुसरेर जागा झाडी। वा रे वा। तारे सारू घर रखाडी नी रा। ए पति वेगो मिठो, सासू ओ, रेन छेनी घर जना, पालेरी झुपडी। वा, वा। छो मिनारी लागे झडी, बळेनी लकडी। वा, वा, वा। जना आंगेरो फुकाई बोडी नी रा। धन माडी कळे द हुसणेरी बोडी। ऊ तो कमाईचा बंगला माडी। ए बेटा बोडी आबेर, ई वात ध्यानेप रकाडो, ई वात मातेर माई रदो। याडी बाप घणे वेळा किदे, याडी बाप घणा दुखेर माईती दन काढेच। रेन छेनी घर जना पालेरी झुपडी। वा, वा। छो छो मिना लागे झडी, बळेनी लकडी। तारे सारू भारी वेळा किदी नी रे। पति वेगो मिठो, सासू ससर वेगे कडी। तो कर तू। अतरा दन वेला ती काढे। पण आज मेरे भाइयो, आजेर हमेन कसेर कम छ, कसेर? कम छ। काई कम छेनी। एकलो वसंतराव नायकेर नाम पुसदेम जर लिदे, मेरे भाइयो, धुजच, धुजच, धुज। केम ताकत छ, एज गोरमाटीम, एज। आज कसेरो कमी तमेना? असेज वेगो बाई। वा रे वा। ए नणद घरे मारे ताणी तम वेजारी छो जोई। वा, वा, वा। अंबाजी भजनेर माईनी रा। ए पति वेगो मीठो, सासू ससुर वेगे। हो। आज कसेरो कमी तमेन, सेज वेगो बाई? काई कमी छ आज?